राज्यपाल रोमेन डेका ह टीबी उन्मूलन परियोजना कार्यक्रम म होइन शामिल। किहिन कि ग्रामीण क्षेत्र म जागरूकता बर करे जात हे जरूरी प्रयास। छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका ह आज टीबी के उन्मूलन से संबंधित परियोजना के राज्य स्तरीय प्रसार कार्यक्रम में शामिल होइन। ए मौका म राज्यपाल ह किहिन कि टीबी की बीमारी एक समय में काफी गंभीर चुनौती समाज बर बने रहिस हे, लेकिन समय के साथ चिकित्सा विज्ञान में जोन आविष्कार होए हे, ओखर से आज टीबी के पूरा इलाज संभव हो गए हे। एखर सेती गांव के क्षेत्र में लोगन मन ला खासतौर से जागरूक करे के जरूरत हे कि अब टीबी की बीमारी से बचाव करना पहले से कहीं ज्यादा आसान हो गए हे। राज्यपाल ह किहिन कि स्वास्थ्य विभाग के ग्रामीण क्षेत्र के कार्यकर्ता मन के संगे संग आंगनबाड़ी के मितानिन अउ सहायिका मन ऊपर भी एखर बारे में जिम्मेदारी हे कि ओमन मन टीबी के उन्मूलन में जो भी जागरूकता के प्रयास करे जात हे, ओमे अपन सहयोग करें। उनकर कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ में ए बीमारी से बचाव बर ग्रामीण क्षेत्र में विशेष जागरूकता कार्यक्रम चलाए के जरूरत हे। ए कार्यक्रम में स्वास्थ्य विभाग के विशेषज्ञ अधिकारी मन भी टीबी से बचाव के बारे में विस्तार से जानकारी दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।